कराश रवड़ा बोल सके द्वार की जय ਚੌਂਤੀਵਾਂ ਵਾਰਸ਼ਿਕ ਜਾਗਰਣ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਹੀਦ ਬਾਬੂ ਲਾਭ ਸਿੰਘ ਨਗਰ ਵਿਖੇ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੋਰ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈਆਂ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ॐ अग्नि स्वाहा ॐ विदत्ताहि विद्महि तत्प्रदानहि धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात् स्वाहा ॐ रोगान् शेषान् विहन्ति पुष्पा रुष्टा तूकामान् सकलान् रिष्टान् कुमहर्ता नामान् विपुलान् कुमहर्ता आस्तां प्रयन्ति स्वाहा ॐ विरामे आवरण मञ्जरीवार आदूरे करे ॐ जय जगदीश हरे जो जावे फल पावे दुख बिन दे माने का स्वामी दुख बिन दे माने का सुख संपत्ति लिया ਜੈਕਾਰ ਸ਼ਰਮ ਵਾਲੀ ਆ ਭਾਈ ਦੀ ਨਰਾਜ਼ ਨਾ ਗੁੱਸੇ ਹੋਈ ਅੱਛਾ ਕੁਲਫੀਆਂ ਕਿੱਦਾਂ ਤਰਕੀ ਕੇ ਕਿਆ आज स्नान समर्पयामि सूर स्मार्ता प्यो नमो नमः गंधवद्रादृशाही नमः वस्त्र वस्त्राणि पुष्पः संदूकं दीपं आग्रामि कुलं समर्पयामि प्रार्थयामि प्रार्थना करना ब्रह्मा मुरारी जकारा शरावड़ी बोल सके द्वार की जय
ਮਾਤਾ ਰਾਣੀ ਦੇ ਸਾਰੇ ਹੀ ਭਗਤਾਂ ਨੂੰ ਤੇ ਮੇਰੇ ਵੀਰਾਂ ਭੈਣਾ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ।